हूँ। जब मोबाइल में रिचार्ज नहीं रहे तो साला डब्बा है पूरा। अउ संगी मन बर एक ठन बात कहना चाहत हूँ, जब मोबाइल में रिचार्ज रथे त कई बार फोन लगाही दिन में, अउ जब मोबाइल में रिचार्ज नहीं रहे ना त साला कोई के कोई फोन नहीं लगाए, सब मर जाथे साला। ऐसे आदमी रथे। हेलो, रख बे, साला यही तो लम मिला। हट। तो कैसे हैं आप लोग? हत रे, गर्मी तो ऐसी की तैसी। तोर ऐसी की तैसी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, अगर आप मन के मोबाइल में भी मोर मोबाइल कस रिचार्ज नहीं होही, त मैं आप मन ला एकदम आसान तरीका बतात हूँ, जेमा आप मन ह फ्री म डाटा चला सकत हो, फ्री म नेट चला सकत हो संगवारी हो। तो ये आसान तरीका मैं आप मन ला बतात हूँ, जल्दी से जल्दी मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। तो ये आसान तरीका है, बस एको झन मोबाइल में मिली, तेला बोलना है, "ए, हॉटस्पॉट चालू कर तो।" ये बस ऐसने कहना है संगवारी हो, आप मन ला आराम के साथ मिल जाही। और हमें एक झन ट्राई मारा तो संगवारी हो, ए मनीषा, हॉटस्पॉट चालू कर ले। कल पतली गली से हॉटस्पॉट। गलत आदमी लोग बोल पा रहे हैं संगवारी हो। हेलो गाइस, हमन जावत हन पीजी ग्राउंड के मामा। यस। और मामा घलो हैं, धाकड़ शरीर वाले, भले सुकड़ू दिखत हे, अलग बात है। तो समझ सकत हो आप मन।